करोगे भाई, पैसा के लिए कुछ भी करना पड़ता है यार। गाना चेंज, गाना चेंज। तो जय हिंद, जय छत्तीसगढ़ दोस्तों, आप मन के स्वागत हे मोर नया व्लॉग मा। अउ मैं आ गया हूँ रायपुर के पास, स्टेडियम के पास हे परसदा गांव, जिहाँ रॉकी भाई के हमर शादी होत हे। तो अभी डीजे वगैरह, सेटअप वगैरह सब बंधावत हे, चुलमाटी हे आज, तो मैं आ गया हूँ। अउ यहाँ सबके सब हमर भाई मन आ गए हे, देखो अमलेश भाई मन आ गए, फोटो वोटो खिंचावत सब। डीजे बंधात, ओकर बाद फुल डांस वांस चलही, नागिन डांस जो भी हे, जैसे भी हे, फुल मजा आही। अउ अभी फोटो खींचा, फोटो खींचा। चल, अब कैमरा ले कम खाना। तो संगवारी, स्वागत हे हमर सुभाष भाई के चैनल में, और बहुत बहुत धन्यवाद आप सबो झन ला, जेमन चैनल सब्सक्राइब करे हो, जेमन नहीं करे हो, तेमन पैसा दे लागी आप मन, तो फिर अगर पैसा नहीं देना चाहत, अपन पैसा बचाना चाहत, तो बिल्कुल चैनल सब्सक्राइब करो। जात हन संगवारी हो, नाच नचनी। अभी डीजे ल तो बंधान दे अच्छा से गा। नाच नचनी कहते। गुज्जर भाई ल ही नचवाबो हमन, पता हे, हमन पीछे ले देखत रहिबो, वीडियो शूटिंग करो। तो दोस्तों, ये हमर रॉकी भाई, रॉकी भाई ला शादी के बहुत बहुत बधाई। धन्यवाद मोर भाई। तो कैसे लगा? खुशी होइस कि सुभाष भाई ह बलौदा बाजार ले आइस मोर शादी में। भाई ला मैसेज बस करे हंव, फोन भी नहीं करे हंव, मैसेज बस करे हंव, भाई मोर शादी हे फलाना फलाना तारीख के, 7, 8, 9, 9 के बारात जाना हे, 7 के चुलमाटी हे, तैं 7 के ही पहुँच। भाई ला सब चीज याद हे, ये सोचत हंव मैं, इतना झन ला मैसेज करे रही तब बोले। Sorry sir. हम पीते खाते नहीं भाई। रिश्ता तोड़वा दोगे यार तुम। समझ रहे हो? समझ रहे हो ना? गुज्जर बन के चला थे, गुज्जर भाई बन के नागिन डांस वगैरह। देखा, ये पैसा दव कहात हे, नागिन डांस करे के पैसा बोलो। टोपी तो दे यार, ले यार। ये दे सांप वाला आयो तुहर गाँव मा, नोनी बाबू देख ले आहू जी। ये दे सांप वाला आयो तुहर गाँव मा, नोनी बाबू देख ले आहू जी। नोनी बाबू देख के आहू गा, दाई दीदी देख के आहू। तो दोस्तों, डीजे यहाँ पास चालू होने वाला है, जस्ट लाइट चालू हुई और लाइट में मोर फेस नहीं दिखत हे, ये साइड से दिखी। तो अब नाचे वाचे बर रेडी हवन हमन ह। खैर, डीजे ल तो अच्छा से बजन दे, पानी हल्का हल्का गिरत हे नाम से, नाचे में दिक्कत मत होए, काहे कि मौसम ऐसे चलत हे कि पानी में भीग जाबे, तबीयत बहुत ज़्यादा खराब हो जाथे। लेकिन वेट करथन, चलो अब देखथन। ये डीजे। भगवान की जय। मेमोरी कार्ड की जय। माइक भगवान की जय। बेस भगवान की जय। टेबल भगवान की जय। बूम भगवान की जय। तो मैं मस्त नाचे के सोचत रहे हूँ, डीजे चालू होइस जस्ट, लेकिन यहाँ पानी गिरना चालू हो गए। देखो, बहुत तेज हो गए, तो पानी में भाई के नहीं नाचन, पानी रुक जाए, ओकर बाद नाचन। तो दोस्तों, भैया मन ला रुद्रा और रोहित भैया। आराम से लग जाही रे। बाहुबली और भल्लाल देव वाला वो चलत लड़ाई। बात यह है कि हमन खुल्ला पैर घुमात हन, हमर चप्पल ला चोरी कर लिए थे। कैसे कुछ मारबो? मिस्टर मार देख, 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 देख। हे आही मोरे सुरता। रॉकी भाई ला धोती पहिनाइस हे, बड़ा मुश्किल से धोती पहिनाइस हे। हाँ, मतलब पहिनन नहीं बनत रहिस हे, नियम से नहीं पहिन पात रहिस, बड़ा लेट दे पहिनिस हे। क्या करोगे भाई, पैसा के लिए कुछ भी करना पड़ता है यार। रुला दिया आपने यार। एक आदमी में इतना टैलेंट कैसे होता है? ठीक है, ये मन आवत हे, कैमरामैन वाला भाई। टाइट मत कर। हो गया ना, ये देना का, ये कुछ का ही ना, थोड़ा देना। हाँ, चल अब बांध। बांध ना। ठीक है। हाँ, पूछना है ना कुछ, मोला मत पूछो, ठीक है? हाँ। दुल्हन बाबू।